भारकाः एतेषां विरोधेन ब्रह्मकर्मसमारभे प्राणायुञ्जीर्णय ओं भूः ओं भुवः ओं सुवः मूले तत्र स्थितो ब्रह्मा मध्ये मातुगणासुताः उक्षौ सारा सर्वे सप्तद्वीपावसुन्धरा ऋग्वेदोऽथर्ववेदः सामवेदोऽथर्वणः समास्थितः मूलेस्थो ब्रह्मा मध्ये मातुगणासुताः श्री महागणाधिपतये नमः प्रार्थनापूर्वक नमस्कारं समर्पयामि చెప్పండి వక్రతుండ మహాకాయ కోటిసూర్య సమప్రభ నిర్విఘ్నం కురు మే దేవ సర్వ కార్యేషు సర్వదా శ్రీ మహాగణాధిపతయే నమః ప్రార్థనాపూర్వక నమస్కారం సమర్పయామి అక్షతలు పూలు తీసుకొని అమ్మవారికి ధ్యానం చేసుకోండి ధ్యానం దుర్గే స్మృతా హరసిభీతిమశేషజంతోః స్వస్థే స్మృతా మతిమదీవ శుభాండదాసి దారిద్ర్య దుఃఖభయహారిణి కాత్వదన్యా సర్వోపకారకరణాయ సదార్ధచిత్తా ఆవాహయామి ఆసనం సమర్పయామి నవరత్నగదీవ సింహాసనం సమర్పయామి పాదయోః పాద్యం సమర్పయామి హస్తయోః అర్ఘ్యం సమర్పయామి ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमः रुद्राय नमः कालाय नमः करविकरणाय नमः इति दध्नास्नपयामि ओम त्वं पारयानव्यो अस्मान् स्वस्तिभिरति दुर्गानि विश्वा ओष्टपृथ्वे बहुलान पूर्वे भवातोका इतनया ईशंयोः मपि संवसानो वैष्णवीन् लोका इहमादयन्तां कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि हिरण्यं विन्देयङ्गामश्वं पुरुषानहम् अश्वपूर्वामृतमद्यामस्तिनादप्रबोधने मायान्तरायाश्च भाक्षा लक्ष्मीः उपेतुमान् देवसखः कीर्तिश्च मणिना सह आपस्सजन्ति स्निग्धान् जिक्रीतवसमे गृहे पादोऽस्य विश्वाभूतानि इवादस्यामृतं दिवि त्रिपादोर्धवते तुरुषः पादोऽस्येह भवात्मनः अधो विश्वं व्यक्रामदो आसनानशने अभि तस्माद्विराडजायत विराजोऽधिपुरुषः स जातोऽत्यरिष्यत मुश्चाद्भूमिमधो पुरः पवित्रं परमं पवित्रं प्रजापतेरसहजं पुरस्तात् आयुष्यमग्रियं पदपञ्च शुभ्रं यज्ञोपवीतं बलमस्तेजः मङ्गलीर्यं वधूरिमागं समेत पश्यता शोभाज्यमस्वे दत्त्वा याधास्तं विपरेतनां कुङ्कुमं शोभनं दिव्यं सर्वदा मङ्गलप्रदं मया नीतं महादेवी तुभ्यं दास्यामि सुन्दरी करुणारससागराय नमः कलिजुषराय नमः काम्याय नमः कामदाय नमः कामरूपिण्ये नमः कदमकलवत्वाय नमः कदमोचम्प्रियाय नमः कदमोलस्काय नमः कामाक्षे नमः कुलाश्रय नमः करुणगञ्जे नमः कुलापाय नमः भवन्ये नमः तुवान्ये नमः वेदहन्ते नमः भवनाय नमः मणिभवताय नमः मायाय नमः ओम ऐं ह्रीं श्रीं हिमाचल महावंश पावनायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं शंकरार्धाक सौंदर्य शरीरायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं ओम लसन्वरसच्च विग्रहायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं महातेय सौंदर्य लावण्यायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं यशांकशेखर प्राणवल्लभायै नमो नमः नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं कस्तूरी तिलकोल्लासनिटलायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं भस्वरेकाङ्कितलसत्तायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं विगजाम्बोरहललोचनायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं जरच्चाम्पेयपुष्पनाशिकायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं लसत्कजाताडङ्कयुगलायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं मणिदर्पणसङ्काशकपोलायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं भक्तरक्षणदाकिन्यकटाक्षायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं भूतेशिङ्गलोद्भूतभृङ्गाक्षै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं अनङ्गजनकाम्बवीक्षणायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं ब्रह्मोपेन्द्रशिरोरत्नरञ्जन मत्तहंस वधो मन्दगणाय नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं वन्दार्जनसन्दोहवन्तायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं अंतर्मुखजरानन्दप्रदायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं रत्नचिन्तामणिगृहमध्यस्थायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं हानिबुद्धिगुणाधिक्यरहितायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं महापद्माटवी मध्यनिवाय ह्रीं श्रीं दुष्टभीतिमहाभीतिभञ्जनायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं समस्तदेवदर्जा प्रेरकायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं
समस्त उदयांभोजनियाय नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं ओम अनाहत महापद्म मंदिराय नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं सहस्रा सरोजात वासिताय नमो नमः। श्री मातंगी राजश्यामदेवताभ्यो नमः। धूपमाघ्रापयामि। ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। సత్యం త్వత్తేన పరిహించామి. అమృతమస్తు. రెండు చేతులతోనే అమ్మవారు తింటున్నట్టుగా భావన చేస్తూ 5 సార్లు చూపించండి. అట్లా అవసరార్థం నారికేల శకల సహిత కదలీఫలం నివేదయామి. ఓం ప్రాణాయ స్వాహ, ఓం అపానాయ స్వాహ, ఓం ధ్యానాయ స్వాహ, ఓం ఉదానాయ స్వాహ, ఓం సమానాయ స్వాహ. అమ్మవారికి నీళ్లు చూపించి ప్లేట్ వదిలిపెట్టండి. మధ్యే మధ్యే పానీయం సమర్పయామి. ఉత్తరాభం సమర్పయామి. హస్తో ప్రక్షాళయామి. పాదో ప్రక్షాళయామి. శుద్ధ ఆచమనీయం సమర్పయామి. మనో ఓం హిరణ్యపాత్రం మధో పూర్ణం దధాతి అథవ్యోసానీతి ఏకథా బ్రహ్మణోపహరతి ఏకధైర్యమానాయుస్తేజో దధాతి సోమో వా ఏతస్య రాజ్యమాధత్తే यो राजा सम्राज्यो वा देवसुवानेतानि हविगुंसि भवन्ति एतावन्तो वै देवानागुं सवाः एवास्मै सवान् प्रयच्छन्ति सयेनं पुरस्सुवन्ते राज्याय देवसो राजा भवति मानो हिगुंसि जातवेदो कामस्त्वं पुरुषं जगतो अभिव्रतज्ञागैः प्रिया मा परिपादय साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेस्तिकं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं सततश्रीरस्तु समस्त समंगलानि भवन्तु नित्यश्रीरस्तु नित्यमंगलानि भवन्तु। ओं तद्ब्रह्मा ओं तद्वायु अधेदं विष्णवे चरन्निर्वपति यज्ञो वै विष्णुः यज्ञ एवान्ततः प्रतिष्ठति श्रोत्रजुहोति विष्णवे स्वाहा यज्ञाय स्वाहा प्रतिष्ठायै स्वाहेति नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् सद्यो जातं प्रपद्यामि सद्यो जाताय वै नमो नमः तन्नो रुद्रः प्रचोदयात् ईशानः सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्मादिपतिर्ब्रह्मदिशेषनवामसोमराति यतो निदः त्रिवेदः सनः परुषात् दुर्गान् विश्वानावेव सिन्धन्ति ऋतात्यग्निः तामड्यवर्णान् तपसा चलन्ते वैरोचने कर्मफलेषु जुष्टां दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये सुतरसितरसे नमः सनः परुषात् दुर्गान् विश्वाक्षामद्देव अतिदुरितात्यग्निः प्रत्नोषगमीढ्य अध्वरेषु सनाच्च होता नव्यच्च सत्सि पाञ्चाड्ये तरवं विप्रये स्वाहा स्वभ्यन्निपते पापोऽहं पापकर्माहं पापादेव शरणादवत्सला अन्यथा शरणं नास्ति रक्ष परमेश्वर परमेश्वरी आत्मप्रदक्षिण नमस्कारं समर्पयामि लभिषेयंడి आत्मप्रदक्षिण नमस्कारं समर्पयामि।
ఏతేషామ విరోధేన బ్రహ్మకర్మ సమారభే ప్రాణాయం చేయండి. ఓం భూః ఓం భువః ఓం శువః ఓం మహః ఓం జనః ఓం దవః ఓం సత్యం సముతే సహస్రపాదాక్షిరోర్వాహవే సహస్రనామ్నే పురుషాయ శాశ్వతే సహస్రకోటి జగధారిణే నమః. ప్రభాసాం యః సాదరంతే శ్రియంలో ఆదిత్యవర్ణే తపసోధియాతో వనస్పతిస్తవ వృక్షోది బిల్వః ఉపేతమాన్ దేవసఖः కీర్తిష్టమనినాసः ప్రాదుర్భూతోऽस्तु राष्ट्रेऽस्मिन् केतुमध्यं ददात मे ईश्वरेकं सर्वभूतानां तामिहोपक्वये श्रियं श्रीर्मे भजतो अलक्ष्मीर्मे नश्यतो मनसः काममाकोतिं राजसत्यमसीमहि पशूनागं रूपोन्नस्य मयि श्रीतामिषः दास्योश्वान् विद्येयं पुरुषानहम् अच्युत प्राच्युत वस्त्राणि पीवसावसाधे स्पत्युर्भवे दिव्यैर् नानागन्धे संयुतः आघ्रयः सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यतः हिरण्यपात्रं मदो पूर्णं दधाति अथव्योसानीति एकधा ब्रह्मणोपहरति काञ्चपापानि जन्मान्तराञ्च तान्तमुष्यन्ति अस्मान् स्वस्तिभिर्ति दुर्गान् विश्वा ऊष्टपृथ्वी बहुलान् वर्वे भवातो कायतनया इषयोः विश्वानिनो दुर्गः जातवेदस्सिन्धन्ननावादरितादिवर्षे वेम परमाचधस्तादो धनः परुषादिति दुर्गान् विश्वाक्षामद्देव अधिदुरिताज्ञः नागस्य पृष्ठमपि संवसानो वैष्णवी लोक दुर्गे प्रचोदयादो लक्ष्मीं क्षीरसमुद्रराजतनया श्रीरङ्गधामेश्वरी दासीभूत समस्तदेवनिता लोकैकदीपाङ्कुरा श्रीमन्मन्दकटाक्षरद्वैव ब्रह्मेन्द्र गङ्गाधरा तां त्रैलोक्यकुटुम्बिनी सर्जितां वन्दे मुकुन्दप्रिया शुद्धलक्ष्मीर्मोक्षलक्ष्मीर्जयलक्ष्मी सरस्वती श्रीलक्ष्मीर्वरलक्ष्मीश्च प्रसन्नां सर्वदा वराङ्कुशो पाशमवीतमुद्राङ्करेर्वहन्ते कमलासनस्तां बालार्ककोटिप्रतिभां त्रिनेत्रां भजेऽहमम्बा जगदीश्वरीन्तां कृपया देवा शरणागतवत्सला अन्यथा शरणं नास्ति मोक्षाङ्गमुच्यते।